त असां जेकॾहिं अॼु सियालकोट जहिड़ा वाक़िया नथा करियूं, माण्हुनि खे ज़िंदा नथा जलायूं या नियाणियुनि खे उगाड़ो बाज़ारुनि में नथा घुमायूं, त इन जो सबबु सिर्फ़ु असांजो कल्चर आहे, असांजो लिटरेचर आहे। जिन असांखे अमन पसंदी ॾिनी आहे, जिन असांखे प्यार मोहबत ऐं बर्दाश्त जी कुवत ॾिनी आहे, असां सिर्फ़ु इहो ॿुधाइण था चाहियूं दुनिया खे त असां उहे माण्हू आहियूं जिन पाण सां गॾु आलम जे आबाद थियण जी दुआ घुरी आहे। जी शायदि शाह लतीफ़ चयो त साईं सदाईं मथे सिंध सुकार दोस्त मिठा दिलदार आलम सभु आबाद करी, इन करे असां आलम जे आबाद जी ॻाल्हि कई आहे। तंहिंजे करे असांजे कल्चर में शिदत पसंदि ईंदा आहे, असांजे कल्चर में इल्म ऐं मोहबत, रवादारी, सब्र, प्यार, बांगे बाए वारी ऐं ॿिए जे ख़्याल खे ॿुधण जी ॻाल्हि आहे, कचहरी जी ॻाल्हि आहे, ओताक जी ॻाल्हि आहे, हिक ॿिए खे बर्दाश्त करण जी ॻाल्हि आहे। तंहिं करे शाह लतीफ़ चयो हो त ॿिया ॾोरी ॾुत खे राखिया कनि रियाण, उमिरि तनी काण मुंहिंजो रूह रड़ियूं करे। उन्हनि जे लाइ असां रड़ियूं था करियूं जंहिंमें असांजो प्यार आहे, जंहिंमें असांजा ख़्याल आहिनि, जिनमें असांजो फ़िक्र आहे, जंहिंमें असांजो तसौफ़ आहे, ऐं असां इन खे उजागर करणु चाहियूं था। इन करे ई असां कल्चर डे मल्हायूं था। असां इन कल्चर डे जे ज़रिए इहो पैगाम ॾियणु था चाहियूं त असांजे नौजवान खे मायूस थियणु न घुरिजे। वक़्तु बदिलबा आहिनि, दौर बदिलबा आहिनि, ज़वाल ईंदा आहिनि, सुजागियूं ईंदियूं आहिनि, वरी क़ौमूं उरूज खे छुहंदियूं आहिनि। दुनिया जो ही ट्रांज़िशन जो पीरियड आहे। हिन वक़्तु नेचुरल ओरिएंटेड कल्चर असां खां मोकिलाए ज़रूरु वियो आहे। इन करे त असां अर्बनाइज़ थी विया आहियूं, असां मार्केट जे कल्चर खे पंहिंजाए रहिया आहियूं, असां नेचुरल ओरिएंटेड कल्चर खे न पंहिंजाए रहिया आहियूं, असां प्रोड्यूस कल्चर खे पंहिंजाए रहिया आहियूं। तंहिंजे करे स्लोगन्स जे ज़रिए, नीरो लिंग्विस्टिक्स जे ज़रिए असांजी पीढ़ीअ खे ज़रूरु भटकायो पियो वञे, कंफ्यूज़ कयो पियो वञे। पर प्रॉब्लम इहो आहे त असांजो कल्चर इहो आहे त हाउ टू बी क्लियर, तव्हांखे क्लियर थियणो पवंदो त असांखे इंसानियत जो रस्तो वठिणो आहे, मायूस किथे न आहे थियणो। शेख हयात चई वियो त जे हान हारे को यारल तब ही ॾींहुं ॻारे वेंदासीं, छो पेर पसारे वेठो आहे उथ डूंगर ॾारे वेंदासीं। महिरबानी।